धरे हवय। लइका कस। अउ कैसे रोवत रहे? मैं रोवत रहे हो। आज जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, दिशा के सीजी व्लॉग में आप मन के स्वागत हे। संगवारी हो, मोर लुक देख के आप मन ला पता चल गए होही बैकग्राउंड से भी कि मैं अभी कहाँ हूँ। मैं हूँ अपन मइके में, अउ मैं हा आ चुके हूँ संगवारी हो आषाढ़ माने बर, है ना, पहला आषाढ़ शादी के बाद। तो कल ही आए हूँ संगवारी हो मैं हा, और कल आए हूँ तो बहुत धूप धूप में आए हवन, तो ओकर वजह से मैं व्लॉगिंग भी नहीं करे हूँ, है ना, व्लॉग नहीं बनाए हूँ। और अभी संगवारी हो, हमन तैयार वैयार होके जावत हन मूवी देखे बर। ले शुरू हो गए मया के कहानी, अमलेश नागेश भैया के मूवी देखे बर जात हन संगवारी हो। वैसे 3-4 हफ्ता हो गए पिक्चर ला लगे, अउ बहुत झन संगवारी मन देख भी डाले हो। कौन कौन देख डाले हो, कमेंट करके बताओ, ठीक है ना। मैं तो आज जात हूँ देखे बर, काबर कि वहाँ आ रहे हूँ तो ससुराल में तो नहीं गे रहे हूँ। और जे दिन मैं हा मइके से ससुराल गे हूँ ना संगवारी हो, वही दिन मूवी हा रिलीज होइस हे 5 तारीख को। और अब दोबारा जब आए हूँ मैं हा, तो मूवी अभी तक से निकले नहीं है, सोचो, है ना। मोर किस्मत अच्छा रहिस हे। तो अभी जात हन संगवारी हो, तैयार वैयार होके, मोर सहेली गीता, मैं, मम्मी और बड़ी मम्मी, हम चारों झन जात हवन। शादी के बाद पहली बार गीता से मिलहूँ मैं आज। ओकर से पहले तो हमन घूमतेच रहन, तो आज शादी के बाद पहली बार जात हन कहीं हमन साथ में। और ती मम्मी भी रेडी वेडी हो गए हवे एकदम जाए बर। कैसे लागत हो पिक्चर देखे जावे ता? मजा आही बेटा। मजा आही। मम्मी इंतजार करत रहिस हे, मैं आहूँ तहन जाबो इसी कहिके। तो चलो फिर मिलथो संगवारी हो सीधा टॉकीज के बाहर। देखो तो संगवारी हो, गीता भी आ गए हवे। भारी देखो चमकत, शादी के बाद एकदम खुशी के मारे। संगवारी हो, पिक्चर देखे के तैयारी अत्ते कन। मऊ धरे हवे। लइका कस। और एती देखो, ले शुरू हो गए मया के कहानी। हमन थिएटर शिवा टॉकीज के बाहर हन संगवारी हो। चलो चलथन अंदर, टिकट वगैरह कटवा लेथन। शिया भी आ गए। शिवा के पहली बार टॉकीज आए है ना शिवा? ए शिया, मया के कहानी देखे बर आए बिचारी है। एती देखो संगवारी हो, भाभी भी आ गए और शिया बेटू भी आ गए। शिया पिएगी, पिएगी। पिक्चर चालू हो गए हैं, तो आप मन ह देखो। गंदे साला के। शिया, शिया, चाओ, शिया। संगवारी हो, हमन पिक्चर देख के आ गए हन। अउ देख सकथो, अभी मार्केट में हन। आज हरे शुक्रवार, तेकर सेती मार्केट एकदम खाली खाली है। ओती पीछे आवत मम्मी मन, देखो, है ना। पिक्चर बहुत अच्छा लगिस। तोला कैसे लगिस? बहुत ही अच्छा, बहुत ही कॉमेडी रहिस। हाँ, कॉमेडी भी रहिस हे अउ इमोशनल भी। इमोशनल भी। बड़ी मम्मी तो रोवत रहिस पिक्चर देखत देखत संगवारी हो। रुको, ओकरो मन से पूछूं कैसे लगिस ओमन ला पिक्चर, लेकिन मोला तो बहुत अच्छा लगिस हे, बहुत मस्त लगिस हे। कहानी मतलब थोड़ा डिफरेंट रहिस हे। हर छत्तीसगढ़ी पिक्चर में कहानी लगभग सेम रहिथे, वही गरीब अमीर ऐसे ही वाला सीन रहिथे, लेकिन एमा थोड़ा अलग रहिस हे, है ना। एती देखो, चलो बताओ कैसे लगिस पिक्चर? एक नंबर। अच्छा लगिस हे? तो अच्छा लगिस बड़ी माँ? एकदम मस्त। अउ कैसे रोवत रहे? मैं रोवत रहे हो। पिक्चर चलत रहिस ना? देखेस ना? हाँ, हाँ, कभू हंसाथे रे, कभू रुआथे वाला गाना में बड़ी माँ रोए ल धर ले रहिस हे। भाभी, तोला कैसे लगिस हे? कहाँ हस? अच्छा लगिस? एकदम मस्त, अउ डबल देखे के मन लगत। जाना था 6 से 9। एक के दिन में मजा नहीं आया, अउ दूसरा दिन जाना चाहिए। गे, श्रिया मड़ियाए बर सीख गे। ले, ले, आजा, आजा, आजा श्रिया, आ, आजा, आजा, ये। आजा, आजा। बुआ तक चल दे रही काली। नवा नवा सीखे हो कहिके, नवा नवा सीखे हो कि खुश हो गे। रसोई में जाबे ना। हाँ, रसोई में खाए के जानथे ना। संगवारी हो, हमन घर आ गेन। कैसे लगिस श्रिया बेटू तोला मूवी? नहीं पता? मोर परी। संगवारी हो, ये देखो, मोर भैया के बेटी हरे, भैया भाभी के। बहुत क्यूट है। अभी पिक्चर देख के घर आए संगवारी हो, हमन ला तो बहुत मजा आइस आज पिक्चर देखे में। आप मन ला कैसे लगिस मूवी, कमेंट में बताओ, ठीक है ना? आप मन तो मोर से पहली के देख डाले हो, है ना? तो चलो संगवारी हो, अब हमन जाबो घर। अउ आज के छोटे से व्लॉग हा इतना ही बड़े रही, है ना, ज़्यादा लंबा नहीं करन एला। तो आप मन ला कैसे लगिस व्लॉग, कमेंट करके जरूर बताओ संगवारी हो। अच्छा लगिस हो तो लाइक करू, शेयर करू, अउ नया हो चैनल में तो चैनल ला सब्सक्राइब करू। तो चलो फिर श्रिया, मिलथन नेक्स्ट व्लॉग में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।